रोज प्रेमी जोड़ा भजन था पढ़ंदा हूँ अखबार में। रोज प्रेमी जोड़ा भजन था पढ़ंदा हूँ अखबार में। छूट छॾियो था छोरनि खे तॾहिं परणो कनि थियूं प्यार में। छूट छॾियो था छोरनि खे तॾहिं परणो कनि थियूं प्यार में। रोज प्रेमी जोड़ा भजन था पढ़ंदा हूँ अखबार में। छूट छॾियो था छोरनि खे तॾहिं परणो कनि थियूं प्यार में। छूट छॾियो था छोरनि खे तॾहिं परणो कनि थियूं प्यार में। ओ अंग्रेजी था तन खे पढ़ायो, कम सॼो था पाण विञायो। गुलशन सोमरो। अंग्रेजी था तन खे पढ़ायो, कम सॼो था पाण विञायो। कॉलेजुनि में मोकिल तन खे फासायो था जार में। कॉलेजुनि में मोकिल तन खे फासायो था जार में। छूट छॾियो था छोरनि खे तॾहिं परणो कनि थियूं प्यार में। रोज प्रेमी जोड़ा भजन था पढ़ंदा आहियूं अखबार में। रोज प्रेमी जोड़ा भजन था पढ़ंदा हूँ अखबार में। छूट छॾियो था छोरनि खे तॾहिं परणो कनि थियूं प्यार में। छूट छॾियो था छोरनि खे तॾहिं परणो कनि थियूं प्यार में। ओ रोगचीअ में मथो उघाड़ो, परस हथनि में सॼो ॾिहाड़ो। ओ रोगचीअ में मथो उघाड़ो, परस हथनि में सॼो ॾिहाड़ो। टेडी कपिड़ा पाए घुमे थी सरतिन सां सिंगार में। छूट छॾियो था छोरनि खे तॾहिं परणो कनि थियूं प्यार में। रोज प्रेमी जोड़ा भजन था पढ़ंदा हूँ अखबार में। छूट छॾियो था छोरनि खे तॾहिं परणो कनि थियूं प्यार में। छूट छॾियो था छोरनि खे तॾहिं परणो कनि थियूं प्यार में। ओ औरत जा आज़ाद घुमे थी, सोच ग़लत में फांसी वञे थी। ओ औरत जा आज़ाद घुमे थी, सोच ग़लत में फांसी वञे थी। शरई पर्दो तन खे करायो की न छॾियो बाज़ार में। शरई पर्दो तन खे करायो की न छॾियो बाज़ार में। छूट छॾियो था छोरनि खे तॾहिं परणो कनि थियूं प्यार में। रोज प्रेमी जोड़ा भजन था पढ़ंदा हूँ अखबार में। छूट छॾियो था छोरनि खे तॾहिं परणो कनि थियूं प्यार में। छूट छॾियो था छोरनि खे तॾहिं परणो कनि थियूं प्यार में। ओ पर्दो औरत जी आ इज़त, पर्दे में आ तंहिंजी हिफ़ाज़त। ओ पर्दो औरत जी आ इज़त, पर्दे में आ तंहिंजी हिफ़ाज़त। दीनी तालीम तंहिंखे ॾियारियो घर जी चौदीवार में। दीनी तालीम तंहिंखे ॾियारियो घर जी चौदीवार में। छूट छॾियो था छोरनि खे तॾहिं परणो कनि थियूं प्यार में। रोज प्रेमी जोड़ा भजन था पढ़ंदा हूँ अखबार में। रोज प्रेमी जोड़ा भजन था पढ़ंदा हूँ अखबार में। छूट छॾियो था छोरनि खे तॾहिं परणो कनि थियूं प्यार में। छूट छॾियो था छोरनि खे तॾहिं परणो कनि थियूं प्यार में। ओ धणी बख्श चाचड़ चई छा ॿुधाए, हाल अव्हां खे मालूम आहे।